जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज से हमर चैनल म आप मन ला रोज एक छत्तीसगढ़ के एक अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी मिलत रही। त संगवारी हो, आज के हमर अद्भुत जानकारी हे अंग्रेज के मंदिर। हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एक अंग्रेज के मंदिर हे, जो हे सारंगढ़ सराईपाली में। त संगवारी हो, ये बात हरे 12 सितंबर 1777 में, जब सारंगढ़ के राजा से मिले बर एक अंग्रेज अफसर आइस। ओकर नाम रहिस संगवारी हो अलेक्जेंडर इलियट। त संगवारी हो, ओ राजा से मिले ही पहिली सारंगढ़ में ही ओकर बुखार के कारण मृत्यु हो गे। त ओकर संगी साथी मन संगवारी हो ओकर वहीं मकबरा बना दिस। त संगवारी हो, ओ टाइम तो लोगन मन ह पहिली बार अंग्रेज ल देखे रिहिसे, त ओकर मकबरा ल कइसे जानतिस? ओमन तो मकबरा के मतलब भी नहीं जानत रिहिसे। त ओकर मकबरा ल संगवारी हो स्थानीय वहाँ के मजदूर मन बनइसे, त ओकर छाप तो छूटे जही। त ओमन ह मकबरा के नाम रख दिस अंग्रेज के मंदिर। तब से ही संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म अंग्रेज के मंदिर के नाम से ओ मकबरा ह प्रसिद्ध हे। त संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कइसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताहू। हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू, अउ अगर आप मन मोला इंस्टाग्राम में देखत हव, त फॉलो करे बर झन भूलहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।